नमस्कार, तुस दिक्खा दे ओ गुलिस्तान न्यूज़ डोगरी ते अ'ऊं आं थुआढ़े कन्नै रंजीव मेहता। इस बेल्लै अस मड़ीन ग्रांऽ, जेह्ड़ा इक बार्डर तसील ऐ साढ़े कठुए जिले दी, काफी मशहूर ग्रांऽ ऐ मड़ीन, बड़ियें गल्लें लेइयै मशहूर ऐ। इत्थै जेह्ड़े इसलै अस खड़ोते दे आं, एह् इत्थूं दी वार्ड नंबर 7 दा म्हल्ला ऐ। इत्थै एससी ज़्यादातर पापुलेशन ऐ। एह् रस्ता जेह्ड़ा मड़ीना बिच्चा गेआ, एह् मनेयारी, उसी पानसरा गी जेह्ड़ा रस्ता, पानसर रठुआ बार्डर जीरो लाइन इत्थुआं करीब 5-6 किलोमीटर ऐ। और ते गल्ल करचै इत्थूं दे लोकें कन्नै, भला इ'नेंगी केह् केह् समस्या, मेन समस्या इं'दी केह् ऐ जी? केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ गणेश, मैं मड़ीन दा रैह्ने आह्ला जी। मैं पैंथर पार्टी दा इलैक्शन लड़ेआ हा। एह् बीजेपी दी सरकार दा मैं इस कारण इलैक्शन लड़ेआ तुसें? इलैक्शन डीडीसी चेयरमैन दा इलैक्शन लड़ेआ मैं। कि इ'नें साढ़े हाइट दित्ती कि ठीक ऐ, सत्त बंदे दे बिच, मतलब, आखेआ इ'नें कि सत्तें बंदे दा नांऽ जेह्दा बी I जाग, ओह्दा सानूं मंजूर ऐ, असें मंजूर करी दित्ता। और सत्तें बंदे दे बाद फिर सानूं उ'नें पुच्छेआ निं, ओह् अठमां बंदा इ'नें इ'यां गै उप्परा चुनियै लेई लेआ, फिर अस इं'दे कन्नै नराज होई गे। दोबारा नराज होई गे, चलो, फिर असें इलैक्शन लड़ेआ, चलो, हार जीत ते होंदी रौंह्दी ऐ, पर सानूं एह् ऐ समस्या केह् ऐ? समस्या एह् ऐ कि साढ़ी जेह्ड़े शेड्यूल कास्ट अस सर्टिफिकेट बनाने आं जिसलै, तो उसलै शेड्यूल कास्ट लिखदे हे कि शेड्यूल कास्ट एससी म्हासा बी लखोंदा। हून शेड्यूल कास्ट एससी म्हासा और एंड डूम, एह् सानूं इक बड़ा बीजेपी वालें दा कसूर ऐ कि सानूं इक बड़ी नौकत आई ऐ कि पैह्लें लोक आखदे हे कि म्हासा बरादरी, हून इ'नें डूम सन 47 आह्ला राज चलाई दित्ता। अगर कोई जेह्ड़ी नौकत आई ते अस इक बीजेपी आह्ला बंदा इद्धर बी आन निं देगे, इद्धर बी कोई। सारे जिन्ने बी साढ़े, खास करियै मेरी बरादरी, अपनी म्हासा बरादरी ऐ, और अपनी साढ़ी म्हासा बरादरी डिस्ट्रिक्ट कठुए दे बिच में एह् आखगा कि जि'यां लिखे दा ऐ, इ'यां इस चीज गी ढाना पौग तुहानू। और नारेबाजी होई जाग, अस लड़ाई लड़ने गी त्यार ऐ। और जेह्ड़ियां साढ़ियां मुश्कलातां न, साढ़ी गरीब जनता ऐ, साढ़े गरीबें दा कोई पूछताछ निं करदा। ओह् गरीब बंदा खड़ोते दा होग, उसी स्टेट पर चाढ़दे निं हैन। जेह्ड़ा अमीर बंदा होग, उसी स्टेट पर चाढ़ियै उसदे कोला गल्लबात पुछदे, गरीब बंदे गी सूचना निं पुछदे। और जेह्ड़े साढ़े बचैरे गरीब जनता ऐ जेह्ड़ी, जेह्ड़ियां ग्रांडां आंदियां न, एह् अजें बी दिक्खी लो, जेह्ड़े सामनै जेह्ड़ी कुल्ली ऐ, एह् सामनै ऐ, बिच मकान कच्चे न। मकान कच्चे आह्लें गी थ्होंदा निं ऐ पैसा, बचैरे गरीब जनता ऐ जेह्ड़ी, ओह् जेह्ड़ी ऐ, केइयें गी इक इक किश्त मिली दी, किश्त मिली दी, उ'नेंगी लैंटर नेईं पेआ। ओह् गौरमैंट ऐसी ऐ कि अज्ज बी उ'नें इक सानूं समस्या बनाई पे, लेई चलो, दबाऊ जिन्ने बी हैन, उ'नेंगी सैकल देने न, उ'नेंगी मोटरसैकल देने न, कारां देनी न, एह् देना ऐ, सारे लोक भुक्खे भाने उत्थुआं आई गे। अस इन्ना बड़ा अवेयर करने कि इन्ना झूठ निं मत बोलो। अच्छा, होर केह् समस्या जेह्ड़ी लोकें गी, खास लोकें कन्नै जुड़ी दी होऐ, ओह्दे पर गल्ल करो। हां जी, राशन कार्ड ऐ जेह्ड़ा, अस जिसलै बी कोई अपनी लड़की दी शादी कराने आं जिसलै, तो ओह्दा सलंडर सर्टिफिकेट मंगने आं। तो हां, सलंडर सर्टिफिकेट मंगने आं, तो ओह् आखदे इनकम सर्टिफिकेट देओ। इनकम सर्टिफिकेट ओह्दे नै ओह्दा केह् लिंक ऐ? ओह्दा कोई लिंक निं ऐ ओह्दे कन्नै। अगर कुड़ी दी शादी कराई ऐ, ओह् दूए घर जंदी ऐ जिसलै, तो ओह्दा राशन कार्ड उत्थै बनदा ऐ, ओह् राशन कार्ड दे बिच लखोई दी ऐ। तां अस आखने आं कि राशन कार्ड दे बिच अगर लखोई दी ऐ ते देओ, एह्दा सलंडर सर्टिफिकेट देओ। ओह् आखदे पैह्लें इनकम सर्टिफिकेट देओ। इनकम सर्टिफिकेट लग्गी जंदे 4 दिन लग्गी जंदे, 5 दिन लग्गी जंदे, 10 दिन लग्गी जंदे। पटवारी लभदा? पटवारी लभदा निं, पटवारी अपने अपने कोई पूछताछ। पटवारी कोला इनकम सर्टिफिकेट बनाना सौखा जां औखा? औखा, बड़ा औखा होई गेदा। अज्ज चौकीदारे दी नकल ऐ जेह्ड़ी 20 रपें कन्नै चलदी ही जेह्ड़ी, अज्ज 500 रपेआ रेट होई गेदा उसदा, चौकीदारे दी नकलै दा। ओह् कु'न 500 लैंदा 500? ओह् 500 रपेआ, 450 रपेआ जेह्ड़ा मोदी दे खाते च जंदा ते 50 रपेऽ बचदे उ'नें कंप्यूटर आह्ले सिस्टम आह्ले। ते ओह् आखदे पैसे अस केह् करचै? चौकीदार दी नकल ऐ जेह्ड़ी, ओह् बगैर ओह्दे बिच्चा कंप्यूटर दा निकलदी निं ऐ। 450 रपेआ उ'नेंगी जंदा मोदी सरकार गी ते 50 रपेऽ जंदे न जेह्ड़े न ओह् उ'नेंगी कंप्यूटर आह्लें गी। अस इस बास्तै आखने आं कि बहुत मजबूरी होई गेई। अच्छा, राशन कार्ड दा केह् मसला ऐ? राशन कार्ड एह् ऐ कि राशन कार्ड दे बिच जेह्ड़े जिन्ने बी साढ़े लोक न, एह् इक इक कुंबे दे बिच जेह्ड़े बच्चे अग्गें पढ़े लिखे दे बच्चे न, नौजवान बच्चे न, अपने अपने फैमिली बिच रवा दे न, हून इक राशन बिच न 10 कुंबे न बिच, इक्कै राशन कार्ड ऐ। राशन कार्ड जल्दी कोला जल्दी इशू होने चाहिदे। एह् जेह्ड़ी कि तुस खबर सना दे ओ, एह् दर्शकें गी पता लग्गनी चाहिदी। हां जी, हां जी। और जेह्ड़ा राशन कार्ड दा मसला ऐ, ओह् एह् ऐ कि जेह्ड़ी एह् इत्थै साढ़ी मौजूदा सरकार ऐ, क्योंकि एह् जेह्ड़ा आखदी ऐ कि अस जेह्ड़ा राशन भेजा ने आं, 2010 दे सैंसस दे मताबक भेजा ने आं। 2022 बी अज्ज खत्म होई गेआ, होने आह्ला, क्योंकि बचे दे 18-20 दिन। अज्ज किन्नी तरीक ऐ? 11 तरीक ऐ अज्ज। ते इं'दा सैंसस जेह्ड़ा 2020 च होना हा, ओह् 21 च होना हा, ओह् नेईं होएआ। अज्ज जेह्ड़ा ञ्याणा 2010 कोल जम्मेआ, अज्ज ओह् 12 सालें दा होई गेदा। क्या 12 सालें दे ञ्याणे ने राशन निं खंदा? पूरा इक पूरे इंसान दा राशन खंदा ओह्। चार बारी रुट्टी 12 सालें दा ञ्याणा खाई ओड़दा ध्याड़ी च, बुड्ढे कोला भाएं नेईं खलोऐ, ञ्याणे बुड्ढा कोला भाएं नेईं खलोऐ। मेरा आखने दा मतलब एह् ऐ कि सरकार जिसलै इं'दे कोल जाओ, राशन कार्ड च नांऽ ऐड करान, हां, 15 कोला थल्ले दा नेईं चढ़ना जी। जे कोई आखै ठीक कराओ जी नांऽ, गलती इं'दी, नांऽ टाइप करने आह्ले जेह्ड़े लोक रक्खे दे, ओह् गलत टाइप करी ओड़न ते इनकम सर्टिफिकेट बनाना राशन कार्ड होल्डर ने। कैसी विडंबना, उ'नेंगी कोई निं पुछदा। जेह्ड़ा सरकार दी कुर्सी बी भाएं इ'यां गै फड़ियै बठाए दे न एह् लोक, जेह्ड़े इ'नें बठाए दे न, जेह्ड़े नांऽ राशन कार्डें च चाढ़दे, कोई आर्डर निं, कोई फार्डर निं, क्योंकि एह् जेह्ड़ा मैह्कमा ऐ, इस मैह्कमे दे बंदे गै निं हैन, इ'नें इ'यां फड़ी तड़ियै बंदे न कट्ठे कीते दे न। और एह् जेह्ड़ा मड़ीन दा खासकर TSO कार्यालय, इ'नें जेह्ड़े प्राइवेट इत्थै बंदे जिं'दी मनापली, ओह् आखी ओड़न, एह्दा बनाई ओड़। ओह् कुछ हैन इत्थै इक दो, ओह् रौंह्दे गै उत्थै न, कोई निं लग्गे दे ओह्। और जे ओह् शारा करी ओड़न, पर न्हाड़ा चाढ़ी ओड़, ते ओह्दा चढ़ी जाना, ते जेह्ड़ा आखी ओड़ग भला नेईं, ते ओह्दा नेईं। क्या एह् गल्ल सच्च ऐ? स्हेई गल्ल ऐ जी। स्हेई गल्ल ऐ। स्हेई गल्ल ऐ, स्हेई गल्ल। केह् भला? एह् भला जेह्ड़ा आखदे न कि नांऽ 15 साल दे बच्चे दा थल्लै जेह्ड़ा बच्चा होऐ, ओह्दा नांऽ नेईं चाढ़ना। एह्दा ओह् कोई आर्डर ऐ इं'दे कोल? इं'दे कोल कोई आर्डर निं ऐ। कदें दस्सेआ इ'नें? कदें दस्सेआ बी निं इ'नें। ओह् चढ़दा, नांऽ चढ़दा ऐ, ओह् इं'दे शारे कन्नै चढ़दा ऐ। अच्छा। इ'यां निं चढ़दा ऐ। अच्छा, शारेबाजी ना, चलदी। शाराबाजी बड़ी चला दी ऐ इसलै। स्हेई गल्ल आखा। स्हेई गल्ल आखा ने तुस। अच्छा, इ'नें, एह् युवा न, इ'नें हिम्मत रक्खी और इ'नें अवेयर न अज्ज दे जमाने च, क्योंकि एह् इसलै डिजिटल दौर चले दा, एह् लोक अग्गें पिच्छें दिखदे रौंह्दे और इ'नेंगी सब किश पता। और मेरे कन्नै इत्थै एह् इक होर इत्थूं दे शख्स न, उं'दे कन्नै बी गल्ल करने आं जी। राशन थ्होंदा? राशन थ्होंदा हा, पर मतलब ओह्दे च कटौती होना शुरू होई गेई। अच्छा। मिगी निं पता भी कटौती कैह्दे बास्तै होई। पैह्लें 2019 कोला पैह्लें कुछ लोकें गी मतलब 35 किलो राशन फी खुंबे दा औंदा हा। सारें गी? सारें गी औंदा हा। अच्छा। 35 दे बाद च 5, 2019 च 5 अगस्त जिसलै NSFA लागू होआ। 5 अगस्त गी 370 टुट्टी। ओह्दे कोला बाद च कानून बदलने शुरू होई गे। अच्छा। और कानून बदलने दा मतलब एह् होआ सानूं शेड्यूल कास्ट लोकें गी, असें मसूस करन लगे एह्कड़ी गल्ला गी। ते ओह्दे च बदलाव। पैह्लें खंड बी थ्होंदी ही। खंड थ्होंदी ही, खंड बी 19 कोला पैह्लें बंद करी ओड़ी ही। अच्छा, हून AAY गी दिंदे ते क्या थ्होंदी ऐ कुसै गी? ओह् जेह्ड़े कोई चंद कुछ लोक हैन। थ्होंदी ऐ उ'आं? उ'नेंगी आख, जेह्ड़ी कोई विधवा न जां कु'न ऐ। किलो? हां, किलो। अच्छा, अच्छा, अच्छा। ओह्दे बाकी लोकें दी बंद ऐ। बीजेपी सरकार साढ़ी आखदी ऐ भी अस बदलाव करा ने आं। उस बदलाव च सानूं शेड्यूल कास्टें दा बदलाव लब्भा दा, एह् ते साढ़ी जिंदगी दा न्हौन करने आह्ली गल्ल होई गेदी। अच्छा, केह् न्हौन होआ? एह् न्हौन होआ नुकसान। पैह्ला नंबर एह् भाई 5 किलो राशन टुट्टा। एह् हून 5 किलो 35 दा 5? 5, 35 दे 5 किलो इक बंदे गी, जिसदे 4 किलो आटा, 1 किलो चौल। ओह् 1 किलो चौल लैने आह्ला बंदा जेह्ड़ा जेह्ड़ा आटा, ओह् पूरा थ्होंदा 4 किलो? 4 किलो। घट्ट, ओह्दे कटौती होन लगी पेदी। केह् आखदे? ओह् कट्टन लगी पे, कटौती कट्टन लगी पेदी। इक कोई ओह्दा, कोई उत्थै लिखियै लाए दा ना? किलो, 20 खुंबे किलो कढा दे। ओह् कैं? एह् निं पता। एह् महाराज, इक गल्ल होर ऐ, एह् तुस सनाओ। 20 किलो आटा होऐ नी महाराज। हां। हैं, पंज बंदे, चार बंदे अस घरा दे आ। हां। ते सानूं 20 किलो राशन मिलेआ। हां। उसी सानूं 18 किलो थ्होना। ओह् कैं? क्योंकि ओह् आखदे भई असें चक्की पैनी भला, ओह् कटोरियां चक्की। इ'नें आखेआ सानूं कनक देई ओड़ो, तुस आखना कनक देई ओड़ो, असें निं आटा चाहिदा। सानूं कनका मता घाटा पौंदा फिरी। कनका कैं घाटा पौना? कनक पूरी होंदी, एह् जेह्ड़ा इं'दे आह्ला आटा होंदा, जेह्ड़ा PDS दा आटा ऐ, ओह् क्या? चक्की पैना तुसें। अच्छा, फिर चक्की पैना नी। अच्छा, एह् ओह् आखा दे कि असें जेह्ड़ी ग्राइंडिंग कराई कनका दी, ओह् जेह्ड़ी ऐ, ओह्दी काट असें कट्टनी ऐ। हून पता निं ओह्दे आस्तै गौरमैंट ने अगर कोई आर्डर इशू कीते दा ते ओह् पब्लिकली सर्कुलेट होना चाहिदा, प्रैस नोट निकलना चाहिदा ओह्दा बकायदा। एह् आखदे डायरैक्टर ने आर्डर कीते दा, आर्डर अगर कीते दा, DIU ऐ, इंफॉर्मेशन दफ्तर ऐ, ओह्दे थ्रू इक पब्लिक नोटिस, जिन्नियां बी इत्थै अखबारां, चैनल, उ'नेंगी इक बयान जारी होना चाहिदा ते तां जाइयै लोकें गी बी पता लगदा। इत्थै इक होर बी बड़े साढ़े बजुर्ग समाज सेवक बी हैन, अपने म्हल्ले दे बारे च बड़ी चिंता एह् म्हेशां करदे न। और इं'दा नांऽ ऐ करतार चंद होर, एह् मैंबर बी हैन। सनाओ मैंबर साहब कि तुस केह् समस्या एह्दे, लगातार मैंबर इ'यै बनदे न इत्थै। गल्ल एह् ऐ भई इत्थूं साढ़ी समस्या ते पैह्ली एह् गल्ल ऐ भई बीजेपी दी जदूं दी सरकार आई दी ऐ ना, जदूं दे साढ़े गरीब लोक जेह्ड़े बिल्कुल नेईं, साढ़े इत्थै ते LG ऐ ते सैंटर च बीजेपी। दिक्खो, सैंटर दे सारे पोजीशन ऐ, साढ़ी महाशा बरादरी गी बीजेपी ने इक ऐसा साढ़े कन्नै, साढ़ा बीजेपी ने इक एड्डा बड्डा महाशा बरादरी एड्डा बड्डा नुकसान कीता ऐ। इ'नेंगी पैह्ला सानूं महाशा लखोंदा, हून डूम लिखा दे। एह् बीजेपी दे बारे होआ, कांग्रेस दे मौके निं होआ, एह् बीजेपी दे बारे होआ। सानूं डूम लिखा दे। दूई गल्ल एह् भई सानूं 227 रपेऽ ध्याड़ी करी दित्ती। जेह्ड़ा मलाजम दी तनखाह् लक्ख रपेआ, 80,000 रपेआ, एह् करी दित्ता। साढ़ी नरेगा दी 227 रपेऽ ध्याड़ी ऐ। साढ़े कन्नै बिल्कुल धोखा ऐ। 100 रपेआ किलो, 200 रपेऽ किलो देसी तेल ऐ ते 227 रपेऽ ध्याड़ी ऐ। फिर दूआ, साढ़े लोकें गी इ'नें पुच्छेआ जा भई जेह्ड़ा गरीब भर्ती होंदा ऐ, साढ़े शेड्यूल कास्ट ने भर्ती कु'न होआ दा? पैसे आह्ले लोक अग्गें अग्गें आवा दे, साढ़ा गरीबा कोल नेईं पैसे न, ना कोई भर्ती होआ दा। साढ़ा मलाजम कोई निं होआ दा, साढ़ा मलाजम कि'यां होना? इक गल्ल होर में पुच्छां, क्या एह् जेह्ड़े प्रधानमंत्री आवास योजना दे तैह्त मकान, मिगी लग्गा दा कि इत्थै लोक छप्परें च र'वा दे अजें बी। एह् जमाना चन्ना पर पुज्जी दा, लोक चन्ना पर मकान बनाने दी, जगह लैने दी सोचा दे, पर इत्थै दी हालत जेह्ड़ी में दिक्खा ना कि एह् अजें बी 200 साल पिच्छें न। दिक्खो जी, अस साढ़े बीपीएल जेह्ड़े मकानें बास्तै केस, अस डीसी साह्ब कोल गे, "महाराज, सानूं बद्ध केस देओ, साढ़ी बरादरी बड़े लोक गरीब न।" डीसी साह्ब ने सानूं आखेआ भई एह् दिल्ली दा जे हुकम होंदा, अस कक्ख निं करी सकदे। उ'नें आखेआ दिल्ली दा आर्डर होंदा तां बनदा, जेह्दा फोटो खचोए दा दिल्ली जा, उसी ग्रांट थ्होंदी, अस कुछ निं करी सकदे। फोटो कु'न खिचदा? फोटो एह् ग्राम सेवक औंदे फोटो खिच्चने। एह् कुसलै औंदे? एह् उसलै औंदे, कोई अपने टाइम दे औंदे न, सानूं ते पुछदा कोई निं। पोर्टल खु'लदा? हां, जिसलै इं'दी साइट खु'लदे ते औंदे न, जेह्दा कच्चा मकान ऐ ओह्दा फोटो खिचदे, जेह्दा टबरी ऐ ओह्दा फोटो खिचदे न। और चलो, एह् जेह्ड़े जिं'दे मकान न उं'दे कन्नै बी अस एह् गल्ल करने आं कि उ'नें एह् कदुआं दी दरखास्त दित्ती दी ऐ ते कदूं उं'दे कोई मिलेआ कुछ जां नेईं। में अपना कैमरामैन गी आखगा कि एह् इं'दा मकान दी पैह्लें एह् इं'दे मकाना दे अंदर दे शाट दस्सो, एह् लोकें दी हालत। एह् इक मड़ीन, एह् जेह्ड़ा इक बड़ा बड्डा पिंड ऐ, ओह्दी गल्ल करो। एह् लोक न, एह् दिक्खो अंदर कि'यां र'वा दे। में अग्गें जाइयै एह् इसी दिक्खना कि एह् एह्दे बारे च इत्थै गल्ल करने आं। एह् जिं'दा एह् मकान ऐ, उं'दे कन्नै अज्ज गल्ल करने आं। केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ सुदेश देवी। सुदेश जी, एह् जेह्ड़ी इस टपरी च ऐ, जिसलै बरखा पौंदी, हां जी। ते उसलै केह् हाल होंदी, ओह्दी गल्ल सनाओ। बथ्हेरा पानी नित्तलने अस। बथ्हेरे घर सारे टुट्टे दे, 4-5 साल होआ दे, सानूं कुसै ने निं इत्थै दिक्खेआ। कुत्थों आए दे? इत्थै बैठे दे। ते अस अज्ज दिन्ने आं, कल दिन्ने आं, सानूं कुसै ने कक्ख निं दित्ता, सिद्धी गल्ल ऐ। अंदर इक मंजा निं साढ़ा। किन्ने जाने तेरे? मेरे चार, तिन्न जाने। एह् तिन्न जाने न? पंज जने अस। पंज जने। हां। घर आह्ला? ओह् बी है ना। ओह् केह् करदा? में ध्याड़ी लांदे न। ध्याड़ी लांदे न? हां जी। ते एह्दे ध्याड़ी कन्नै गुजारा होई जंदा? किन्ना गुजारा होंदा? बच्चें दे ट्यूशनां लाओ, उद्धरा पढ़ाई लाओ, खर्चा किन्ना करना? ते घर बौंह्दे न साढ़े। अच्छा, एह् घर ऐ थुआढ़ा? हां, एह् घर। इक्कै घर ऐ? हां, इ'यै दिक्खो, इक मंजा बी निं डटदा, में इक मंजा बी निं डटदा। तुस कि'यां इत्थै गुजारा करदे? बाह्र गै सौन्ने? केह् करचै, दिक्खो हां। में दिक्खना कि एह् जेह्ड़ा, दर्शको, में तुहानू दस्सां, एह् इक ऐसी जगह, में दस्सना ऐ अपने कैमरामैन गी आखगा, एह् रोड दस्सो पूरा। एह् रोड मरीन ग्रां दा बिच्चा निकलेआ ते एह् बार्डर गी जाने आह्ला इक मुख्य जेह्ड़ा पानसर रठुऐ एह् रोड जंदा, रोज इत्थै सर्विस ऐ। कुसै ने बी अगर अफसर ने बार्डर पर जाना ते इ'यै रस्ता इस्तेमाल होंदा। डीसी कोला लेइयै डिवकॉम, सारे बड्डे बड्डे अफसर इद्धरा लंघदे। एह् इं'दे कंढै दो एह् घर न। क्या इत्थै इ'नें अफसरें गी कदें इं'दे लोकें गी कुछ लब्भा कदें? और इं'दी डिमांड ऐ कि इ'नें दिक्खो, बड़ी बुरी हालत ऐ, कक्ख नेईं किरा दे, एह् बुरी हालत ऐ। अस लोक अपने घरें रातीं बेल्लै दो-दो, त्रै-त्रै गद्दे, दो-दो, दो-दो कंबल और हीटर लाए दे, हीटरें आह्ले कंबल लाए दे और हीटर लाए दे गीजरें च अस न्हौने, फ्ही बी अस आखने कि ठंड लग्गी गेई ऐ ते जुकाम गेआ आई। पर इं'दा जुकाम, इं'दा नक्क कु'न्न पूंझना? क्योंकि जेह्ड़े रौंह्दे गै बाह्र न 12 म्हीने ते 24 घैंटे। ते एह् जेह्ड़ी हालत असें मड़ीन दे इस म्हल्ले दी दस्सी। हून साढ़े कन्नै इक होर महिला न इत्थूं दियां, मड़ीन दियां, जि'नें बी मकान जेह्ड़ा इं'दा बी टपरा जेह्ड़ा कक्खें दी कुल्ली बनी दी ऐ, क्योंकि इस जमाने च कक्खें दी कुल्ली होना बी इक बड़ी बड्डी गल्ल ऐ, क्योंकि लभदियां गै निं कुतै। ते इं'दे कन्नै गल्ल करने आं कि केह् परेशानी। केह् नांऽ थुआढ़ा? राय करनी। राय करनी जी, तुस एह् सनाओ कि एह् मकान, क्योंकि प्रधानमंत्री होरें आखेआ कि हर घर, हर छत्त पर, हर सिर उप्पर इक पक्की छत्त हो, क्या थुआढ़ी छत्त बनी ऐ अजें तक पक्की? साढ़ी कोई निं बनी छत्त पक्की। हैं? साढ़े बेचारे दा असें जि'यां आए, सानूं इ'यां 40 साल होई गेआ, ग्रांट आखदे भई देनी, दुआनी, दुआनी, ते चाहे नांऽ पेदा ऐ, ते थ्होंदी थांदी हैनी सानूं। ना। छड़े आखदे भई नांऽ पेदे न। अच्छा। पेदे न, नांऽ पेदे न, ते ओह् कदें ग्रांट आई हैनी मां। छड़े नांऽ गै होंदे। कुत्थै जंदी ओह् नांऽ जेह्ड़ा पेदा? केह् पता भाई, ओह् निं ओह् पता, जेह्ड़े पांदे न ते कटांदे न, सानूं बेचारें केह् पता। सफारशी कम्म होंदे। ते केह्, किन्नी परेशानी ऐ? जेह्ड़े लोक बड्डे बड्डे न, उं'दे कम्म होई जंदे, जेह्ड़े गरीब लोक न, उं'दे कोल नेईं, कुत्थै? इत्थै तुहानू इस्सै गै टबरे च रौह्ने तुस? हां, इत्थै रौह्ने, होर इ'यै कुत्थै? इक्कै? हां। किन्ने ञ्याणे ते? चार ञ्याणे मेरे ते दो जी आपूं असीं। दो जी, छे जने तुस इत्थै रौह्ने। ते एह्दे अंदर सारा रोटी पानी दा बी इत्थै गै सारा किश? होर? रुट्टी पानी बी इत्थै ही बनानी, कुत्थै जाना? ते किन्नी मुश्कल होंदी जिसलै बरखा पानी दा मौसम होंदा? बरखा च बथ्हेरी भ्रावा, पानी च भांडे रुढ़ी रुढ़ी जंदे न साढ़े। मुल्ख बैड्डें पर बी असें बचैरें भांडे होंदे छड्डे दे, ते उसलै बेहियै रात कट्टने पौंदी ऐ सानूं। अच्छा, उसलै? बैठियै रात कट्टना पौंदी ऐ। एह् ऐ भगवान आह्ली मस्त हारी टीन बनाई दी, केई बारी असें इत्थै बेहियै रात कट्टने आं। इत्थै ते बावे दा स्थान ऐ। हां। बावे दी जगह ऐ। हां, बनाई दी मस्त हारी, ते इत्थै बेहियै केई बारी असें रात कट्टने आं, असें इत्थै बी निं रौंह्दे। केई बड़े बारी उड्डी बी गेई एह् टबरी। एह् टबरी कुसै ने साढ़ा हल्ल निं कीता ऐ। हां। ते केह् चांह्दे ओ तुस, केह् होना चाहिदा? सानूं ग्रांट गै चाहिदी ऐ, केह् चाहिदा? इं'दा आखना ऐ कि सानूं ग्रांट दी बड़ी जरूरत ऐ और तौले ग्रांट सानूं चाहिदी ऐ। लोक एह् खबर दिक्खने दे बाद अपनी राय जेह्ड़ी ऐ ओह् कमैंट बाक्स दे बिच जरूर देन और दस्सन कि क्या सरकार दी एह् जेह्ड़ियां नीतियां न, क्या जमीनी स्तर पर लोकें गी थ्होआ दियां जां नेईं थ्होआ दियां। दिखदे र'वो तुस गुलिस्तान न्यूज़ ते सानूं देओ इजाजत।